ओम शांति। अॼु मिले तारीख़ आहे 3/4/2025। अॼु मीठा मीठा बाप दादा चवनि था, मीठे मीठे ॿार, तव्हांजो इहो नयो झाड़ ॾाढो मिठो आहे। हिन मिठे झाड़ खे कीड़ा लॻंदा आहिनि। कीड़नि खे समाप्त करण जी दवाई आहे मनमना भव। प्रश्न: पास विद ऑनर्स थियण वारे स्टूडेंट जी निशानी छा हूंदी? उत्तर आहे, उहा सिर्फ़ु हिकु सब्जेक्ट्स में न, लेकिन सभी सब्जेक्ट में पूरो ध्यानु ॾींदा। पास विद ऑनर्स वारा ॿार। स्थूल सर्विस जी बि सब्जेक्ट सुठी आहे, ॾाढनि खे सुख मिलंदो आहे, इन सां बि मार्क्स जमा थींदा आहिनि, लेकिन साथ साथ ज्ञान बि खपे त चलन बि खपे। दैवी गुणनि ते पूरो अटेंशन हुजे, ज्ञान योग पूरो हुजे, तॾहिं पास विद ऑनर्स थींदासीं। त पास विद ऑनर्स वारा ॿार जेका आहिनि उहे सभु प्रकार जी सर्विस ते ध्यानु ॾींदा, मनसा वाचा कर्मणा दैवी गुणनि जी धारणा कंदा, ज्ञान सां गॾु चलन बि ॾाढी रॉयल खपे। गीता न उहा असां सां जुदा थींदा। ओम शांति। ॿारनि छा ॿुधियो? ॿारनि जी कंहिंसां दिलि लॻल आहे गाइड सां। गाइड छा ॾेखारींदा आहिनि? स्वर्ग में वञण जो गेट ॾेखारींदा आहिनि। ॿारनि खे नाम बि ॾिनो आहे गेटवे टू हेवन। स्वर्ग जो फाटक कॾहिं खुलंदो? इहे तव्हां ॿार ई ॼाणंदा आहियो। तव्हांखे सदैव ख़ुशी रहंदी आहे। हेवन में वञण लाइ रास्तो तव्हां ॼाणंदा आहियो। मेले प्रदर्शनी द्वारा तव्हां इहे दिखलाईंदा आहियो कि मनुष्य स्वर्ग जे द्वार कीअं वञी सघंदा आहिनि। चित्र त तव्हां ॾाढा ठाता आहिनि। बाबा पुछंदा आहिनि, इन्हनि सभिनि चित्रनि में कहिड़ो अहिड़ो चित्र आहे जंहिंसां असां कंहिंखे बि सम्झाए सघंदा आहियूं कि स्वर्ग में वञण जो गेट इहो आहे? त बाबा चई गोले जो चित्र सृष्टि चक्कर जे चित्र में स्वर्ग वञण जो गेट सिद्ध थींदो आहे। गोले जे चित्र में स्वर्ग वञण जो गेट सिद्ध थींदो आहे। इहे राइट आहे। मथे में उन तरफ़ आहे नर्क जो गेट, हुन तरफ़ आहे स्वर्ग जो गेट। हिन तरफ़ नर्क जो गेट आहे, हुन तरफ़ स्वर्ग जो गेट आहे। बिल्कुलु क्लियर आहे। हितां खां सभु आत्मायूं भॼंदियूं आहिनि, शांति धाम पोइ ईंदियूं आहिनि स्वर्ग में। इहे गेट आहे न, सॼे चक्कर खे बि गेट न चईंदासीं। मथे में जाते संगम लिखायो आहे उहो आहे पूरो गेट, जंहिंसां आत्मायूं निकिरी वेंदियूं आहिनि, पोइ नई आत्मायूं ईंदियूं आहिनि। बाक़ी सभु शांति धाम में रहंदियूं आहिनि। कार्टन ॾेखारींदा आहिनि न, इहे नर्क आहे न, उहो स्वर्ग आहे। सभिनि खां सुठो फर्स्ट क्लास सम्झाइणो इहे चित्र आहे। बिल्कुलु क्लियर आहे न, गेट वे टू हेवन। ये बुद्धि में सम्झण जी ॻाल्हि आहे। बुद्धि सां सम्झण जी ॻाल्हि आहे। बिल्कुलु क्लियर। गेट वे टू हेवन। अनेक धर्मनि जो विनाश, हिकु धर्म जी स्थापना थिए थी। तव्हां ॼाणंदा आहियो सुखधाम में वेंदासीं, बाक़ी शांति धाम में हली वेंदा। गेट त ॾाढो क्लियर आहे न, इहो गोलो ई मुख्य चित्र आहे। इन में नर्क जो द्वार, स्वर्ग जो द्वार बिल्कुलु क्लियर आहे। स्वर्ग जे द्वार में जो कल्प पहिरियों विया हूंदा उहे ई वेंदा, बाक़ी सभु शांति जे द्वार हली वेंदा। नर्क जो द्वार बंदि थी वेंदो, शांति ऐं सुख जो द्वार खुलंदो आहे न। सभिनि खां फर्स्ट क्लास चित्र इहो आहे। बाबा हमेशह चवंदा आहिनि त्रिमूर्ति, 2 गोला ऐं इहे चक्कर फर्स्ट क्लास चित्र आहे। जो कोई बि अचे उन्हनि खे इहे चित्र ते ॾेखारियो। स्वर्ग में वञण जो गेट ऐं इहे नर्क आहे, इहे स्वर्ग आहे। नर्क जो हाणे विनाश थींदो आहे, मुक्ति जो गेट खुलंदो आहे न। नर्क जो हाणे विनाश थींदो, मुक्ति जो गेट खुलंदो, सभी आत्मायूं मुक्ति धाम में हली वेंदियूं। पोइ जेके अचणियूं आहिनि उहे स्वर्ग जे गेट खुलंदो त ईंदियूं। हिन समय असां स्वर्ग में वेंदासीं, बाक़ी सभु शांति धाम में वेंदा। केतिरो सहज आहे। स्वर्ग द्वार हाणे त आहे, स्वर्ग द्वार सभी त न वेंदा न, हुते हिन देवी देवताउनि जो ई राज्य हूंदो।
तव्हांजी बुद्धि में या स्वर्ग द्वार हलण जे लाइ हाणे असां लाइक़ु ठहूं था। जेतिरो लिखंदा पढ़ंदा हूंदा लिखंदा पढ़ंदा हूंदा नवाब जेतिरो लिखंदा पढ़ंदा उहो थींदा नवाब। रुलंदा हेॾे होॾे घुमंदा रहंदा त थींदा ख़राबु। सभिनि खां सुठो चित्र इहो ॻोल्हे जो आहे। बुद्धि सां सम्झी सघंदा आहिनि। हिकु बार चित्र ॾिठो पोइ बुद्धि सां कमु वठंदा आहिनि। तव्हां ॿारनि खे सॼो ॾींहुं ख़्यालात हलणा खपनि कि कहिड़ो चित्र मुख्य आहे जंहिंते असां सुठी रीति सम्झाए सघंदा आहियूं। गेटवे टू हेवन इन अंग्रेजी अक्षर ॾाढा सुठा आहिनि। हाणे त अनेक भाषाऊं थी वियूं आहिनि। हिंदी अक्षर हिंदुस्तान सां निकितो आहे। हिंदुस्तान अक्षर कोई राइट न आहे। इन जो असुलु नाम भारत हुयो। भारतीय भारत खंड चईंदा आहिनि। इहे त गलियूं आदियुनि जा नाम बदिलजंदा आहिनि। खंड जो नाम थोरी बदिली सघंदो आहे। महाभारत अक्षर आहे न सभिनि में भारत ई यादि ईंदो आहे। ॻाईंदा बि आहिनि न महाभारत में बि भारत ई आहे। ॻाईंदा बि आहिनि भारत असांजो देश आहे। हिंदू धर्म चइण सां भाषा ई हिंदी करे छॾी अथनि। इहा अनराइटिस। सतयुग में हुयो सच त सच ई सच पाइणु खाइणु ॻाल्हाइणु हिते सभु कूड़ ई कूड़ आहे। त इहे गेटवे टू हेवन अक्षर ॾाढो सुठो आहे। हलो असां तव्हांखे स्वर्ग में वञण जो गेट ॿुधायूं। केतिरी भाषाऊं थी वियूं आहिनि। बाप तव्हां ॿारनि खे स्मृति जी श्रेष्ठ मत ॾींदा आहिनि। बाबा तव्हां ॿारनि खे सदगति जी श्रेष्ठ मत ॾींदा आहिनि। बाप जी मत जे लाइ गायन आहे। हुननि जी गत मत न्यारी आहे। तव्हां ॿारनि खे केतिरी सहज मत ॾींदा आहिनि न बाबा। भॻवान जी श्रीमत ते तव्हांखे हलणो आहे। डॉक्टर जी मत ते डॉक्टर ठहींदा। भॻवान जी मत ते भॻवान भगवती ठहींदा है न। भॻवान जी मत ते भॻवान भगवती ठहिणो हूंदो आहे। आहे बि भॻवान वाचे। इन करे बाबा चयो हुई पहिरियों त इहे सिद्ध करो भॻवान कंहिंखे चइबो आहे। स्वर्ग जा मालिक ज़रूरु भॻवान भगवती ठहिरिया न। ब्रह्म में त कुझु आहे न। स्वर्ग ई हिते नर्क बि हिते ई आहे न। स्वर्ग नर्क ॿई बिल्कुलु ई न्यारा आहिनि। मनुष्य जी बुद्धि बिल्कुलु तमो प्रधान थी वई आहे। कुझु बि सम्झंदा न आहिनि। सत्य खे लाखों वर्ष चई ॾींदा आहिनि। कलयुग जे लाइ चईंदा आहिनि 40,000 वर्ष पिया आहिनि। बिल्कुलु ई घोर अंधियारे में आहिनि। हाणे तव्हां ॿार ॼाणंदा आहियो बाप असांखे हेवन में वठी हलण लाइ अहिड़ो गुणवान ठाहींदा आहिनि। मुख्य फॉर्नो ई आहे इहे रखिणो आहे कि असां सतो प्रधान कीअं ठहूं। बाबा ॿुधायो आहे मामेकम यादि करो। हलंदे फिरदे कमु कंदे बुद्धि में इहे यादि रहे। आशिक माशूक बि कर्म कंदा आहिनि न। भक्ति में बि कर्म त कंदा आहिनि। बुद्धि में उन्हनि जी यादि रहंदी आहे। यादि करण लाइ माला फेरंदा आहिनि। बाप बि घड़ी घड़ी चईंदा आहिनि मूंखे यादि करो। सर्वव्यापी चई ॾींदा आहिनि त पोइ यादि कंहिंखे कंदा। बाप सम्झाईंदा आहिनि त केतिरा नास्तिक थी विया आहिनि। बाप खे ई न ॼाणंदा आहियो। चईंदा बि आहिनि ओ गॉड फादर। परंतु उहो केरु आहे इहे जरा बि कंहिंखे पतो न आहे। आत्मा चईंदी आहे ओ गॉड फादर। परंतु आत्मा छा आहे। आत्मा अलॻि आहे। उनखे चइबो आहे परमात्मा अर्थात सुप्रीम। ऊचे ते ऊचे सुप्रीम सोल परम आत्मा। हिकु बि मनुष्य न आहे जेकी पंहिंजी आत्मा जो ज्ञान हुजे है न। हिकु बि मनुष्य न आहे हिन सृष्टि ते जेके पंहिंजी आत्मा जो ज्ञान हुजे। जीअं बाबा ॿुधाए थी मां आत्मा ऐं इहे शरीर आहे। 2 चीजूं आहिनि। त इहे शरीर 5 तत्वनि जो ठहियलु आहे। आत्मा त अविनाशी हिकु बिंदी आहे। उहा छा चीज सां ठहींदी आहे। एतिरी नंढी सी बिंदी आहे। साधु संत आदि कोई खे पतो न आहे। इन त ॾाढा गुरू कया अथई परंतु कोई ईअं न ॿुधायो आहे कि आत्मा छा आहे। परमात्मा परमपिता परमात्मा छा आहे कंहिं बि न ॿुधाए। ईअं न कि सिर्फ़ु परमात्मा खे न ॼाणंदा आहिनि आत्मा खे बि न ॼाणंदा आहिनि
उन जे बदिले चई छॾींदा आहिनि कि असांजे अंदरि ई भॻवानु आहे। आत्मा खे ॼाणे वञनि त परमात्मा खे फट सां ॼाणे वठनि। ॿार पंहिंजे खे ॼाणियो, बाप खे न ॼाणे त हली कीअं सघे। तव्हां बि हाणे ॼाणंदा आहियो आत्मा छा चीज़ आहे, छा आहे, किथे रहंदी आहे। डॉक्टर माण्हू बि एतिरो सम्झंदा आहिनि, उहो सूक्ष्म आहिनि, अखियुनि सां न ॾिसी ॾेखारे में ॾींदी आहे। पोइ शीशे में बि बंदि करण सां ॾिसी कीअं सघंदासीं। दुनिया में तव्हां जहिड़ो नॉलेज ॿियो कंहिंखे आहे ई न। हुन में बि असांखे नॉलेज त आहे, लेकिन असांजी बुद्धि केॾी सुठी आहे कि असां बाबा जी ॻाल्हियुनि खे, सभु ॻाल्हियुनि खे सम्झी करे, धारण करे हली सघंदा आहियूं। दुनिया में तव्हां जहिड़ी नॉलेज बि कंहिं वटि बि न आहे। तव्हां ॼाणंदा आहियो आत्मा वेंदी आहे, परमात्मा बि वेंदी आहे। बाक़ी असां आत्मा आहियूं पतित खां पावन, पावन खां पतित ठहींदियूं आहिनि। हुते त पतित आत्मा न रहंदी आहे, है न। असां आत्मा ई पतित खां पावन, पावन खां पतित ठहींदा आहियूं। हुते त पतित आत्मा न रहंदी आहे परम धाम में। हुतां खां सभु पावन ईंदियूं आहिनि, पोइ हिते ईंदियूं आहिनि, जनम मरण जे चकर में ईंदियूं आहिनि त पतित ठही वेंदियूं आहिनि। पोइ बाप अची करे पावन ठाहींदो आहे। इहा ॾाढी सहज ॻाल्हि आहे। तव्हां ॼाणंदा आहियो मुंहिंजी आत्मा 84 जन्मनि जो चकर लॻाए तॾहिं तमो प्रधान ठही वई आहे। असां ई 84 जन्म वठंदा आहियूं, हिक जी ॻाल्हि न आहे। बाबा चईंदा आहिनि मां सम्झाईंदो आहे इन्हनि खे, ॿुधंदा तव्हां आहियो, मां इन्हनि में प्रवेश कयो, इन्हनि खे ॿुधाईंदो आहे, तव्हां ॿुधी वठंदा आहियो। ब्रह्मा बाबा खे चईंदा आहिनि, बाबा चईंदा आहिनि कि मां सम्झाईंदो इन्हनि खे आहियां, ॿुधंदा तव्हां आहियो, मां इन्हनि में प्रवेश कयो आहे, इन्हनि खे ॿुधाईंदो आहे, तव्हां ॿुधी वठंदा आहियो। ब्रह्मा बाबा इहे रथ आहे न, त बाबा सम्झाईंदा आहिनि नाम रखिणो खपे, गेटवे टू हेवन। परंतु इन में बि सम्झाइणो पए कि सतयुग में जो देवी देवता धर्म हुयो उहो हाणे प्रायलोप आहे, कोई खे पतो ई न आहे। क्रिश्चन बि पहिरियों सतो प्रधान हुया, पोइ पुनर्जन्म वठंदे वठंदे तमो प्रधान ठहींदा आहिनि। झाड़ बि पुराणो ज़रूरु थींदो आहे। इहे वैरायटी धर्मनि जो झाड़ आहे। झाड़ जे हिसाब सां ई सभु धर्म वारा ईंदा आहिनि पुठियां। इहे ड्रामो ठहियलु आहे न, ईअं थोरी कोई खे टर्न मिली वेंदो न। सतयुग में अचण जो बाबा चवनि था ईअं न थींदो। न, इहो त अनादि खेल ठहियलु आहे। सतयुग में हिकु ई आदि सनातन प्राचीन देवी देवता धर्म हुयो। हाणे तव्हां ॿारनि जी ॿुद्धि में आहे कि असां स्वर्ग में वञूं था। आत्मा चईंदी आहे असां तमो प्रधान आहियूं त घर कीअं वेंदासीं, स्वर्ग में कीअं ईंदासीं। हुन जे लाइ सतो प्रधान ठहिण जी युक्ति बि बाबा बदिलाई आहे। बाप चईंदा आहिनि मूंखे ई पतित पावन चईंदा आहिनि। बाप चईंदा आहिनि मूंखे ई पतित पावन चईंदा आहिनि। पंहिंजे खे आत्मा सम्झी बाप खे यादि करो। भॻवान वचन लिखियलु आहे न, इहे बि सभु चईंदा रहंदा आहिनि। क्राइस्ट सां एतिरा वर्ष पहिरियों भारत हेवन हुयो, परंतु कीअं ठातो, पोइ उहो काॾे वियो, इहे कोई बि न ॼाणंदो, है न। उहो स्वर्ग कीअं ठातो, काॾे वियो, इहे कोई बि न ॼाणंदो आहे। तव्हां त सुठी रीति ॼाणंदा आहियो। अॻियां इहे सभु ॻाल्हियूं ॼाणंदा थोरी हुयासीं। दुनिया में इहे बि कंहिंखे पतो न आहे कि आत्मा ई सुठे ते सुठी, बुरे ते बुरी ठहींदी आहे। सभई आत्माऊं ॿार आहिनि, बाप खे यादि कंदा आहिनि। बाप सभिनि जो माशूक आहे, सभई आशिक़ आहिनि। हाणे तव्हां ॿार ॼाणंदा आहियो उहो माशूक आयल आहे, परंतु मिठो माशूक आहे न त सभई उन्हनि खे यादि छो कंदा। कोई बि अहिड़ो मनुष्य न हूंदो जंहिंजे मुख सां परमात्मा जो नाम न निकिरे, है न। त उहो एॾो मिठो मिठो माशूक आहे असांजो, जेके सभई यादि कंदा आहिनि। कोई बि अहिड़ो न आहे, मनुष्य न हूंदो जंहिंजे मुख सां परमात्मा जो नाम न निकिरे। सिर्फ़ु ॼाणंदा न आहिनि। तव्हां ॼाणंदा आहियो आत्मा अशरीरी आहे, आत्माउनि जी ई पूजा थींदी आहे न। असां जो पूज्य हुयासीं उहो पोइ पंहिंजी ई आत्मा खे पूजण लॻिया। थी सघंदो आहे अॻियां जन्म में ब्राह्मण कुल में जन्म वरितो हुजे,
श्रीनाथ जो भोग लॻाईंदा आहिनि खाईंदा त पुजारी आहिनि। इहे सभु भक्ति मार्ग आहे बाबा चवनि था, है न। त बाबा चवंदा आहिनि तव्हां ॿारनि खे सम्झाइणो आहे स्वर्ग जो फाटक खोलण वारो बाप आहे, परंतु खोलनि कीअं, सम्झायूं कीअं। भॻवान वाच्य त ज़रूरु आहे, शरीर द्वारा ई वाच्य थींदा न, आत्मा ई शरीर द्वारा ॻाल्हाईंदी आहे, ॿुधंदी आहे। इहे सभु इहे बाबा रेज़गारी ॿुधाईंदा आहिनि। बीज ऐं झाड़, तव्हां ॿार ॼाणंदा आहियो इहे नयो झाड़ आहे, आहिस्ते आहिस्ते पोइ वृद्धि खे पाईंदो आहे। तव्हांखे हिन नए झाड़ खे कीड़ा बि लॻंदा आहिनि, छो जो नयो झाड़ ॾाढो मिठो आहे न। मिठे झाड़ खे कीड़ा आदि लॻंदा आहिनि, कुझु न कुझु लॻंदा आहिनि, पोइ दवाई ॾींदा आहिनि। बाबा बि मनमना भव जी दवाई ॾाढी सुठी ॾींदा आहिनि। मनमना भव न हुजण सां कीड़ा लॻी वेंदा आहिनि, कीड़ा खाइजी वेंदा आहिनि। कीड़े वारी चीज़ छा कम में ईंदी, उहो त फिटी कबी आहे न। काथे ऊच पद काथे नीच पद, फ़र्क़ु त आहे न। मिठे ॿारनि खे सम्झाईंदा रहंदा आहियूं, ॾाढो मिठो मिठो ठहो, कोई सां बि लूणु पाणी न ठहो, खीर खंड ठहो। हुते शेर बकरी बि खीर खंड रहंदा आहिनि, त ॿारनि खे बि खीर खंड ठाहिणो खपे, परंतु कोई जी तक़दीर में न आहे त तदबीर बि छा करे। नापास थी वेंदा आहिनि। टीचर त पढ़ाईंदा आहिनि न तक़दीर ऊची ठाहिण लाइ, टीचर पढ़ाईंदा आहिनि त सभिनि खे। फ़र्क़ु बि तव्हां ॾिसंदा आहियो न, स्टूडेंट क्लास में वञी सघंदा आहिनि, केरु कंहिं सब्जेक्ट में होशियारु आहे, है न। स्टूडेंट क्लास में वञी सघंदा आहिनि, कोई कंहिं सब्जेक्ट में होशियारु आहे। हिते बि ईअं ई आहे न। स्कूल सर्विस जी बि सब्जेक्ट आहे, जीअं भंडारी ॾाढनि खे सुखु मिलंदो आहे भंडारी सां, केतिरा सभु यादि कंदा आहिनि। इहे त ठीकु आहे, हिन सब्जेक्ट सां बि मार्क्स मिलंदा आहिनि, लेकिन पास विद ऑनर्स जे लाइ सिर्फ़ु हिकु सब्जेक्ट में न, सभु सब्जेक्ट में पूरो ध्यानु ॾियणो आहे। ज्ञान बि खपे, चलन बि अहिड़ी खपे, दैवी गुण बि खपनि, अटेंशन सुठो रखिणो आहे। भंडारी वटि बि कोई अचे त चओ मनमना भव, शिव बाबा खे यादि करो त विक्रम विनाश थींदा, ॿियो तव्हां स्वर्ग जा मालिक ठही वेंदा, है न। ॿियो तव्हां स्वर्ग जा मालिक ठही वेंदा। इहे बाप खे यादि कंदा आहिनि, ॿियनि खे बि परिचय ॾींदा रहो। ज्ञान योग खपे न, ॾाढो ईज़ी आहे। मुख्य ॻाल्हि ई इहा आहे, अंधनि जी लाठी ज़रूरु ठहिणो, अंधनि जी लाठी ज़रूरु ठहिणो। प्रदर्शनी में बि कंहिंखे वठी वञो, चलो असां तव्हांखे स्वर्ग जो गेट ॾेखारियूं, इहे नर्क आहे उहो स्वर्ग आहे। बाप चवंदा आहिनि मूंखे यादि करो, पवित्र ठहो त तव्हां पवित्र दुनिया जा मालिक ठही वेंदव। मनमना भव आहे न, हू बहु असांखे गीता ॿुधाईंदा आहिनि, इन करे बाबा चित्र बि ठाराए अथई। गीता जो भॻवानु केरु, स्वर्ग जो गेट केरु खोलंदो आहे, खोलंदा आहिनि शिव बाबा। श्री कृष्ण हुन गेट सां पार कंदा आहिनि। मुख्य चित्र आहे ई बाक़ी त रेज़गारी आहे। ॿारनि खे ॾाढो मिठो ठाहिणो आहे, प्यार सां ॻाल्हि करणी आहे, मन सां वाचा करणु, सभिनि खे सुखु ॾियणो, है न। ॾिसो भंडारी सभिनि खे ख़ुशि कंदी आहे त हुनजे लाइ सौगात बि खणी ईंदा आहिनि। इहे बि सब्जेक्ट आहे न। सौगात अची करे ॾींदा आहिनि, उहा चवंदी आहे असां तव्हां सां छो वठूं, पोइ तव्हांजी यादि ईंदी। ॾिसो भंडारी सभिनि खे ख़ुशि कंदी आहे त हुनजे लाइ सौगात बि खणी अचो, इहे बि सब्जेक्ट आहे। सौगात अची करे ॾींदा आहियो त उहा चवंदी आहे असां तव्हां खां छो वठूं, पोइ तव्हांजी यादि ईंदी। शिव बाबा जे भंडारे सां मिलंदो त असांखे शिव बाबा जी यादि ईंदी। अच्छा मीठी मीठी सिकल जे ॿारनि प्रति माता पिता बाप दादा जो यादि प्यार ऐं गुड मॉर्निंग। रूहानी बाप जी सभिनि रूहानी ॿारनि खे नमस्ते। असांजी बि रूहानी माता पिता बाप दादा खे यादि प्यार गुड मॉर्निंग और नमस्ते। धारणा जे लाइ मुख्य सार, पंहिंजी ऊच तक़दीर ठाहिण लाइ आपस में ॾाढो खीर खंड मिठो थी करे रहणो।
कॾहिं बि लूण पाणी न थियणो आहे। सभी सब्जेक्ट्स ते पूरो ध्यानु ॾियणो आहे। ॿियो आहे सदगति जे लाइ बाप जी जो श्रेष्ठ मत मिली आहे असांखे, उन ते हलणो आहे। बाबा जी श्रेष्ठ मत ते हलणो आहे। ॿियो सभिनि खे श्रेष्ठ मत ई ॿुधाइणी आहे असांखे, है न। जेकी असांखे श्रेष्ठ मत मिली आहे न बाबा जी, उहा ई सभिनि खे ॿुधाइणी आहे। स्वर्ग में वञण जो रास्तो ॾेखारिणो, स्वर्ग में वञण जो रास्तो सभिनि खे श्रेष्ठ मत ॿुधायो ऐं स्वर्ग में वञण जो रास्तो ॿुधायो। परमधाम जो रास्तो मथे, स्वर्ग हेठि हलण लाइ, स्वर्ग में हलण लाइ बाबा जी मथे हलो। वरदाना हर आत्मा की हिम्मत उल्लास दिलाइण वारा रहमदिल विश्व कल्याणकारी ठहो। कॾहिं बि ब्राह्मण परिवार में कंहिं कमज़ोर आत्मा खे तव्हां कमज़ोर आहियो ईअं न चइणो आहे। तव्हां रहमदिल विश्व कल्याणकारी ॿारनि जी मुख़्सिस ते हर आत्मा जे प्रति शुभ निकिरणो खपे, दिलि शिकस्त ठाहिण वारा न। चाहे कोई केतिरो बि कमज़ोर हुजे, उनखे इशारो या शिक्षा बि ॾियणी आहे त पहिरियों सम्राट ठाहे करे शिक्षा ॾियो। पहिरियों धरनी ते हिमत ऐं उत्साह जो हल हलायो, पोइ बीज विझो त सहज हर बीज जो फल निकिरंदो। इन सां विश्व कल्याण जी सेवा तीव्र थींदी। इन सां विश्व कल्याण जी सेवा तीव्र थींदी। स्लोगन आहे बाप जी दुआयूं वठंदे हुए सदा भरपूरता जो अनुभव करो। बाबा जी दुआयूं वठंदे हुए सदा भरपूरता जो अनुभव कंदा हलो। अव्यक्त इशारो, सर्व खे बि बाबा जी दुआयूं दिलाईंदा हलो। अव्यक्त इशारो, कंबाइंड रूप जी स्मृति से सदा विजयी ठहो। सदा हर कर्म कंदे हुए पंहिंजे खे कर्मयोगी आत्मा अनुभव करो। कोई भी कर्म कंदे हुए यादि भुलिजी न सघंदी आहे। कर्म और योग ॿई कंबाइंड हुजनि। जीअं कोई जुड़ी हुई चीज़ खे अलॻि न करे सघंदा आहियूं, ईअं ई कर्म कंदे हुए बाबा जी यादि बि सदा जुड़ी रहे, अलॻि न थिए, है न। कर्मयोगी ठहिणो। जे कोई जुड़ी हुई चीज़ खे अलॻि न करे सघंदा आहिनि, ईअं ई बाबा चवनि था हर कर्म कंदे हुए बाबा जी यादि सदा ई असांखे रहे। अच्छा, ओम शांति। बाबा खे यादि करो। अॼु बाबा असांखे चयईं कि असांखे सदा यादि रखिणो आहे कि हाणे कंहिंखे बि सम्झाइण लाइ गोले जे चित्र ते ॾेखारियो मथे कि हीअ गेट आहे, हीअ गेट खुलंदो त पहिरियों मथे परमधाम में आत्मायूं वेंदियूं, हीअ गेट खुलंदो त स्वर्ग में असां आत्मायूं ईंदासीं, है न। त इहा इन ते बाबा चित्र ते ॾेखारियईं। गोले जो चित्र मुख्य आहे। इन में नर्क जो द्वार, स्वर्ग जो द्वार बिल्कुलु क्लियर आहे, है न। ॿियो बाबा असांखे चयईं कि हाणे सदा इहे यादि सदा खीर खंड थी करे रहो। ॿियो बाबा असांखे चयईं कि भारत ई नाम, त तव्हां ॿुधाए सघंदा आहियो, ॾिसो महाभारत चईंदा आहिनि त भारत ई असली नाम हितां जो। हिंदुस्तान त ॿियनि देशनि रखियईं असांजो नाम, लेकिन असांजे देश जो नाम असली भारत आहे। ॿियो बाबा चयईं कि चओ उन्हनि खे कि असां बाप जी मत ते हली करे हाणे हीअं हलूं था। बाबा परमात्मा भॻवान जी मत ते हली करे हाणे असां भॻवान भगवती ठहूं था, श्री लक्ष्मी श्री नारायण जहिड़ो ठहूं था। ॿियो बाबा असांखे चयईं कि हाणे असांखे छा करिणो आहे, दैवी गुण बि धारण करिणा आहिनि। चलन बि ॾाढी सुठी हुजणी खपे। हुन माशूक खे सदा यादि रखो। भक्ति मार्ग में बि भॻवान खे यादि कंदा आहिनि, लेकिन ॼाणंदा न आहिनि। हाणे असांखे विथ परिचय बाबा खे यादि करिणो आहे।
कर्म कंदे हुए बि। ॿियो बाबा असांखे चयईं कि आत्मा जो ज्ञान ॾिसो असांखे ई यथार्थ आहे, न ॿिया माण्हू न आत्मा खे ॼाणंदा आहिनि, न शरीर, आत्मा और शरीर ॿ चीजियूं आहिनि इहे बि न ॼाणंदा आहिनि, ऐं आत्मा परमात्मा खे बि न ॼाणंदा आहिनि। त उन्हनि खे यथार्थ असांखे आत्मा जो जेको ज्ञान आहे उन जो अॼु ॿियो अभ्यास करिणो आहे। ॿियो बाबा असांखे चयईं कि ॾिसो क्रिश्चन माण्हू ॼाणंदा आहिनि कि पहिरियों इहा दुनिया स्वर्ग हुई, लेकिन उहो काॾे हो कि कीअं ठातो इहे कंहिंखे बि पतो न आहे। ॿियो बाबा चयईं कि एॾो मिठो माशूक आहे असांजो, शिव माता जो एॾो मिठो माशूक आहे त मूंखे सदा यादि रखो। ऐं मिठे झाड़ खे कीड़ा लॻंदा आहिनि त दवाई कहिड़ी यूज़ करणी आहे, मनमना भव, खीर खंड थी करे रहणो आहे, खीर खंड थी करे रहणो आहे असांखे। ॿियो बाबा चयईं कि हाणे असांखे पंहिंजी तक़दीर पुरुषार्थ तदबीर पुरुषार्थ कंदा हलो, ईअं न कि जो थींदो सो थींदो, न पुरुषार्थ करो त ज़रूरु असांखे उच्च पद मिलंदो। प्यार सां सभिनि सां ॻाल्हियूं करणियूं, मन सां वाचा करणु, सभिनि खे सुखु ॾियणो ऐं हमेशह सभु कुझु शिव बाबा जो ई सम्झी करे यूज़ करणु। ॿियो बाबा चयईं कॾहिं बि कंहिंजी कमज़ोरी जे बारे में असां कंहिंखे ध्यानु बि खिचवायूं त पहिरियों उनखे सुठा उनजे प्रति शुभ बोल चई करे पहिरियों उन्हनि खे उमंग उत्साह में हिमत ॾियो कि हा तव्हां में सुठी ॻाल्हि बि आहे। पोइ उन्हनि खे सम्झायो, उन्हनि खे शिक्षा जो इशारो ॾियो, धरनी ते हिमत ऐं उत्साह जो हल हलायो, पोइ बीज विझो। ॿियो बाबा चयईं कि बाप जी दुआयूं वठंदा हलो, बाप जी दुआयूं वठंदा हलो त सदा भरपूरता जो अनुभव कंदो। सदा जीअं ॿ चीजियूं जुड़ियल रहंदियूं आहिनि, ईअं असांखे बाबा जी यादि ऐं कर्म सदा ईअं करो। अच्छा, ओम शांति।